गणेशाय नमः। अथ श्री लक्ष्मीनारायण स्तोत्रम्। चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभम् गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। विद्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां अग्रिद्वयाभ्यचरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा शलभेत्मृतम्। चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभम् गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदापद्म
कुम्भादर्शाब्जपुस्तकम् बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ। लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसां ददद्भ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृत्य दुर्गतिभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यचरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा सलभेत्मृतम्। चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्षम्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्मा कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ। लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यां युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी
नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यर्चरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा शलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्षम्योः एकीभूतं वपुर्वतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी
नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीरामपुरास्यादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वैरासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यर्चरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा सलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्षम्योः एकीभूतं वपुर्वतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीरामपुरास्यादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी
नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वैरासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यचरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा सलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्षम्योः एकीभूतं वपुर्वतुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्मा कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दययैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वैरासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी
नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यर्चरकल्पकाभ्याम् मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्याम् नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा शलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदा पद्मा कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृत्य दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यर्चरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा शलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा
दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तम् शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यचरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा शलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ
शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृते दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मार्शङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यर्चरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा सलभेत्मृतम् चक्रं विद्यावरघटगदा दर्पणं पद्मयुग्मं दोर्भिर्बिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठां विवशमनिशं पुण्डरीकाक्षलक्ष्म्योः एकीभूतं वपुर्वटुवः पीतकौशेयकान्तं शङ्खचक्रगदापद्म कुम्भादर्शाब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे त्युत्प्रभाश्लिष्टघनोपमानौ शुद्धाशये बिम्बितशुप्रकाशौ चित्ते चिदाभौ कलयामि लक्ष्मी नारायणौ सत्त्वगुणप्रधानौ लोकोद्भवस्ते मलयेश्वराभ्यां शोकोरुदीनस्थितनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारत
दीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां विश्वोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारां सरसं ददद्भ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां श्रीराम्बुराशादिविराट्भवाभ्यां नारं सदा पालयितुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां दारिद्र्यदुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृत्य दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां भक्तवज्राघोघविदारकाभ्यां स्वयासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्यां रक्तोत्पलाभाभवपुर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाद्धराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् अग्रिद्वयाभ्यचरकल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पितृभ्याम् इदं तु यः पठे स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिक सुखं भुक्त्वा स लभेत् मृतम्।